मेरे सब भाण भाइयां ने हाथ जोड़ कर राम राम और मेरी बहू बेटियों को ढेर सारा आशीर्वाद। सदा सुखी रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार है। सब तै पहला एक छोटी थारी ये बात बताऊँ हूँ रे बालको, सुनो भाई। हमने पाछे जब हम छोटे छोटे थे, वह म्हारे बाप हमने पाले थे, वो देख लिया। फिर हम आ गए इस कैटेगरी में, हमने अपने पाले। अर इब भाई ये थारे, म्हारे पोता पोती ये पाले। अर इब आगे तम पालोगे अपने पोता पोतियां ने, जब सुन लियो। अच्छा, आज ताईं इसा स्पेशलिस्ट बालकां का अर भाई एक इसी लुगाई का कती नहीं पा लिया आज ताईं। तम बता दियो पाया हो तै, चाहे को कित्ते भी पढ़ के आ रहा हो। जब तड़के स्कूल में बालक जा है ना, वा तो माँ ए जाणती है भाई, जो करूँ न करे है त्यार। तड़के 5 बजे उठ के उनके टिफन टाफन त्यार करके, अर भाई आजकल एक एक दो दो रिंगटे सैं बालक, अर भाई भाई ने सोचा ले चल तू इसने छोड़ आ। इतना रसोई में तै लिकड़ के आवे है, इतना तो खाट में लोट्या है, न्यू पेट में हाथ धर के, दोनों गोडे मोड़ लिए। मखा रे उठ, के बात हुई? दादी, पेट में दर्द है, कदी मर गया जमा दादी। हे दादी, मेरे तो कोना जाया जा स्कूल में। हाय मर गया दादी, हाय मर गया दादी। भाई बता दो, इसका डॉक्टर है किते? जिस स्कूल की बस गई अर फिर वो मारे छलाकड़े, कूदता हांडे है। एक तो यो डॉक्टर भाई नहीं पा लिया आज ताईं अर ना पावे। हम चले जाएंगे, तुम याद रखियो इस बात ने। जब हम इतने साल के हो लिया, हमने आज ताईं वो स्पेशलिस्ट नहीं पा लिया। अर जो तड़के स्कूल के टाइम पे बालकां का दर्द हो जा पेट में, और उसने हम डॉक्टर का ले जा तो उसका पा जा वो दर्द। इब अगला है बे, म्हारे लुगाइयां के ऊपर है, चाहे वो पाछे की ला लो और चाहे इब की ला लो, पाछे भी थी इसी, इसी बात नहीं है अक इब है। भाई न्यू देख्या, आज के तो घणे मेहमान आवे हैं, ये तो आज आलियां का ला लो, म्हारे आलियां का न्यू ला लो, बे तन्नै लाणा है, अर आगे पड़े भाई। भाई, थोड़ी सी हाण में देखे हैं, चलो ए चलो, पंती ए कोन्या, किते टोली, देखा तो भाई, म्हारे टाइम में तो भाई देख कच्चे ओबरे होया करते, कच्ची साल। देखा तो भाई वा, देख ली ना किते भी ना पाई, आए फलाणी थारा, आए धकड़ी थारा ना। दूसरी कहे बोले, "ए, सर में दर्द ना हो, हाँ, सर में दर्द हो रहा होगा, ओबरे में देख ले।" तो उसने भी तो बेरा है ना, वा भी करती होगी। बेबे, ये दोनों की कह दी मन्ने, ये सदा तो चलती आई है या चीज। इब आली बोले घाट सै, पहले तो बहुत थी या चीज। क्यों कई कई लुगाई होया करती कुणबे में, अर भाई एक ना करेगी तो कोई बात ना, और री तीन चार दुरानी जिठानी छोरी भी होया करती। इब तो ये एकली एकली तो हूँ। अर भाई सासू माँ ने हाथ नहीं लाण दे, क्या है कर? रसोई में इंटरफेयर पसंद नहीं। इब बांध के अपना सर लोट गई, अर लोटे भी वाएगी जिसका करण आली है, चाहे सासू हो, चाहे को दुरानी जिठानी है। असल तो दुरानी जिठानी का सवाल नहीं है। तो एक इसका डॉक्टर बताइयो बे, जिसा घर में काम का दहबा होया, चाहे खेत का हो, चाहे घर का हो, भाई चाहे को आण आला हो, घणी रोटी बनानी है भाई, ये तमने यो मुंडासा मार के दिखा दूं, म्हारा तो बीबी है बतेरी लुगाई। ए यो देख लो भाई, ए यो मुंडासा हो। हाय री मरगी, हाय री पाट गया सर री फलाणी की माँ। हमारे टाइम पे मम्मी मामी ना थी बेबे, म्हारे तो फलाणी की माँ थी। अरे, अरे मरगी, हाय मेवा की माँ, मैं तो मरगी री, खजानी की माँ। हाय के करूँ ओ भाई, समझ लिया ना? लंबा के रागड़ गाऊं और भाई घाट में टूटे नी, सरके ते यू नी खोले, यू मंडासा। जिस लुगाई के भाइयो यू मंडासा पावेगा ना, इब भी म्हारे हमने कोई कई बूढ़ी देखी है, सुन लो, वा बात याद आएगी भाई। तो या तो बता दूं ना, इसका डॉक्टर है भाई आज ताईं। डॉक्टर सरकार उसा तो पावे कित्ते, पढ़्या लिख्या, कोई नड़िया वैद नहीं, कोई उसा हकीम नहीं, कोई झोला छाप नहीं। ये सारे का पता है सिर दर्द का। ये सर दर्द का डॉक्टर नहीं पावेगा। जिस लुगाई का जिस दिन सर में दर्द हो जा, उस दिन मन्ने ठा तो दो कोई। इब सर दर्द का उन्हें बेरा आगले ने कड़ै अर कड़ै ना। भाई, ये दो चीज देख, पहले भी थी भाई, कती थी, अर इब भी हैं। तो बालकां की तो मैं इब भी देखूं भाई, बड़े बड़े भी कर ज्या हैं, उल्टी पड़न हो रही है दादी, दादी रे, गला खराब है, नोजी आवे दादी, मैं सात दिन उड़े क्यूकर करूँगा? दादी, मैं को ना जानता, आज मैं को नहीं जाऊँ दादी, ए दादी, मैं को नहीं जाऊँ। उसका कुर्ता पकड़ कर खड़ा हो जाएगा, बता देगा साची नहीं होता। अनु लिपटा। तो ये दोनों स्कूल मेरे ख्याल में इंडिया का तो सवाल नहीं है, तो किते विश्व में नहीं होंगे ये दोनों स्कूल। तो भाइयो, इब सुन लो एक बात, या तो होली भाई, एक दी याद आ गई मेरे, साची बात बताई है। हम भी कर रहे हैं अपनी माँ गेल, ये घाघरे पकड़ पकड़ पटते जा रहे हैं। दामण पहर्या करती, बेचारियां की लामण भी टूट जाया करती, न्यू चपट जानते उनका, कोई आज को ना जा, आज को नहीं जा। दूसरी बात, इब आ जाओ भाई, जो एक छोटा सा एक वार्ता है, छोटी सी है, या भी सच, पर सच बिना तो कोई बात मिलेगी नहीं बे। ये हम ये बताई हैं जो आंखों देखी बता दी, भीतरी दो दो तीन तीन पीढ़ियां में। अरे भाई, ई वाली क्यूकर है, यह भी सच है, पर इसके लिए सब समान नहीं है। ये पहले ही कह देती हूँ अपनी बहू बेटियां ने, वो हमारी बेटी हैं जो बहू बन रही हैं। पर सुन लो वे, सै एक आधी सै। एक बेटा, एक पति, एक भाई, इसकी इतनी भूंडी दुर्गति क्यों है वे इस जमाने में? इस कलयुग कहूँ इसने के युग कहूँ? सब तै पहली बात देखो, या तो इब है वे, पहले नहीं थी या चीज। कुणब्यां में तो किसे ने बेरा ही नहीं था, हम तो काम काम करण के थे, हमने ना बेरा और कुछ। रोटी दे दी, खा ली, वो भी कदे अपने हाथ की नहीं थी। समझ गए ना बात? ये रिश्ते जब ने हम ब्याह करे हैं, उन्होंने बताइए तो भाई, एक बेटा बेचारा किते फैक्ट्री में काम करे है। इब वो लड़का कह रहा है किसे तै, अक घर आले के सोच रहे हैं, अक बेटा तो नौकरी लाग रहा है, और वो जो काम कर रहा है उसने वो दूसरा देखण लाग रहा है। बोला, देख ले भाई, ये एक महीने की सैलरी देख क्यूकर मिलेगी या, मेरा हाल देख तो। वो भी न्यू है बेचारा, वो कौन सा वो है। तो भाइयो, जो किसी भी नौकरी करे है ना, वो उए कोनी है, वा छोटी सी बात मेरी बेटियो। तम आड़ै कुणबे की रोटी पो के 20 लड़ाई कर लो हो, वो उड़ै दो पीसे बचाण का मारा पांच चार जने एक कमरे में रहे हैं, अपनी रोटी पोवे हैं, साग बनावे हैं, कासण मांजे हैं, अपने लत्ते धोवे हैं, वो भी उड़ै सारा काम करे हैं। वो अपने परिवार का गुजारा करण खातर दो पीसे बचाण के मारे। ये वो आजकल थारे की तरह थोड़ी है। एक भाई, वो कहना मशीन आन हो रही है मुंह में टूक देने की, वो बात थोड़ी है। वो बच्चा अपनी हालत देख कर वो अपना काम कर रहा है। बेटे सुनो इब, कदे तो उसका धोरै, ये मेरी बहनों के लिए है या बात। हम तो माँ हैं, हमने पता है हमारा बच्चा कैसा है। बहू पाछे समझे हैं। वे वो तो आई ही इब्बे, जो म्हारा काम है वो मैं बताऊँ हूँ। बे इसी चीज़ां नै सहन करणा सीखो, अर आज के टाइम में कत्ती सीख लो, फायदे में रहेगा परिवार म्हारा। म्हारा फायदे में परिवार मतलब और किसी का कुछ नहीं बिगड़ता। ये सोच के सहन सब्र करो, अक म्हारा बच्चा म्हारा धोरै रह्या रहे। आज का ऐसा टाइम है, दुखी हुए बच्चे पता नहीं क्या कर लेते हैं, जिसके ऊपर यो प्रेशर आ जा है। सुनो बेटा, एक बार माँ का फोन जा है, इतनी दूर कित, चाहे वो कित महाराष्ट्र में है, चाहे कित वो राजस्थान है, चाहे गुजरात है, कह रहा कित कित जा रहे हैं बालक कमाण खातर। भाई, उड़ै तो उड़ै ऊपर उसका 20 डाट लग गए हैं। भूखा तिसाया का अपनी रोटी बनावेगा, घरां तो दो टूक तो मिल जाए थे, पर उड़ै भी नहीं टिकण दिया। कमानता ना, ध्यानता ना, न्यू करता ना, ऊँ करता ना। सच है ये बात है, घरों में देखी भी है। हम भी कह दें तो सुनो, उसके ऊपर इतना प्रेशर है। हाँ मामा, तो तुमने कह सकूँ हूँ, अपने बच्चे पर मत डालो, अपना सहन कर जाओ सब कुछ। इब बहू है, थोड़ी सी देर में उसका फोन जा है, अक तेरी माँ अर तेरी बेबे मन्नै टिकण नहीं देती हैं, मेरे तो नहीं रहा जानता अड़ै। सच है ये बात, तुमने सब नै बेरा है। तो मेरी बेटी जो म्हारी छोरी है, कुंवारी है, तब बोल बाली अपने घर के काम करें जा, आड़े तो बाइज्जत बरी होकर जाइए अपना सासरे। को बुराई मत लेकर जाइए, अक भाभी का घर बिगाड़ दिया, भाई भाभी का घर बिगाड़ दिया। काम कर बेटी, काम तो कोई नहीं मरता। कद्दे भी अपनी माँ की होड़ में भाभी गेल नहीं लड़े ना। भाभी भी मान ले कुछ थोड़ी बहुत एक दुखी हो जाती होगी, पर कुछ होती है थोड़ी नासमझ भी। वो टाइम सब तो नहीं निकलता है, उसमें वो बस दुखी होकर और उसने सब्र ने खत्म कर दे हैं अपने ने। पर माँ का और भाणा का फर्ज है ये सब्र करना सीखो। बस उस बेटे ने इतना परेशान मत करो। ये मैं एक हुई हुई बात बता रही हूँ, थोड़ा सोच के बतानी पड़े बेटा। जब एक बच्चे के रात ने घरां आवे हो उड़े अपने कमरे पे, जानो कोयले में हाथ लकड़काए हैं उसके, सारी शकल कोयले जैसी उसकी। और फिर उसके साथ आते ही माँ फोन करती है, फिर उसकी बेबे का आ जा, फिर उसकी पत्नी का आ जा। भाई, पत्नी का भी उतना ही हक है, वा किसे कारण दुखी होगी तो वा भी कह दे। पर बेटी ना, समझदार बहू बेटी, अपने घरां कर लो तुमने जो कुछ करना है। और एक जनी सब्र कर लेगी ना, तो उड़े खत्म है सारी बात। ये सोच करके देख लो तुम। तो मेरी बेटियो, मैंने ये दो बात न्यू बताई हैं। एक आजकल हांसी मखौल चर्चा का विषय, ये 30-35 साल तक हमने देखा है, बे इस तै घटिया बात की होगी। और कवि सम्मेलन में बैठो, भाई कित सिनेमा हॉल में जाओ, भाई कित कीर्तन में जाओ, भाई किसी के घर में फंक्शन पर जाओ, कित्ते भी जाओ, उड़े या के बात है, हर आदमी ये कहेगा, भाई लुगाई तो डरे है यो। कवि सम्मेलन में सुण्या मैंने एक दिन, अक भाई यो ना हंसता रहे, तू तो हंसे है। बोले, मेरी के बहू आ रही है मेरी गेल्या, इसकी तो बहू बैठी है जड़ में, यो तो हंस भी नहीं सकता। तो ये चीज़ें जो है ना, ये उवें थोड़ी चल रही हैं बेटे, कुछ थोड़ा सा मिलता है, थोड़ा सा पुछड़ सी मिल रहा है, जब ये बात चल रहे हैं ना। पहले क्यों नहीं थी ये चीज़? बता दो पहले हूँ तो। ये जगह जगह रुके पड़ रहे हैं। इस टीवी यो फोन ने मिल्या था ही न कामा खातर। अक घेसले भी मारती दिखावे हैं। क्यों करो तुम इसे नाटक? ये थारे बच्चे नहीं देखते? अक एक लुगाई झाड़ू ते पीटन लाग रही है, नाटक ब्लॉग क्या बनाओ तुम? अच्छी बात नहीं आंती तुमने कोई। थोड़ी बहुत सोचो बेटियों, ये थारे फायदे के लिए है। क्यों पहले की औरत आदमी से इतनी न्यू भी ना लाड करया करती? और उन्हीं के बच्चे फिर संस्कारी होते हैं। अब तुम सोच लो आगे की, भाई, जो औरत इसे इसे ब्लॉग बना के दिखावै कि बेलन मारै है, न्यू दिखावै है डंडा, ये कितना गलत असर पड़ेगा थारे बच्चा पे। फिर तुम संस्कारां की बाट देखो, मेरी बेटी हो, भूल जाओ, चाहे वो मेरी बेटी है, चाहे वो अगले के घरां बहू जा रही है। सब भाणां ने भी राम राम। मिलते हैं बेटियों, सब कोई नहीं एक सा, पर सब हो चाहे ना हो, ये ऐसे ब्लॉग क्यों डालते हो तुम? अच्छी अच्छी बात डालो बेटा, थारे बालक सुने, आगे सदा ताईं देखेंगे ये, अक मेरी माँ मेरे बाबू का मार मार का ब्लॉग बनाया करती। नहीं, उसने हिम्मत, हौसले मर्द है वो, हौसले से रहने दो उसने। वो थारा मारा मरता है, थारा मारा सारा दिन फैक्ट्री में काम करे है वो। याद रखना इस बात को मेरी को। खुश रहो मेरी बहू बेटियों, सदा सुखी रहो, सदा सुखी रहो। अपने घर में अपनों की इज्जत करो। तेरे को इज्जत नहीं मिलती है, तब तू अपने आदमी के साथ बगावत करके पूछ सकती है। सदा सुखी रहो बेटा, सदा सुखी रहो।